जाती जाती की एक बात मानोगे? माँ, बाबू, रजनी, सब तै राजी राजी बोलियो ना। माँ घर तै लिकड़े पाछे भी गाल देगी कि जाती जाती बेरा ना के सिखा के गई है। और हाँ, जब सब ठीक हो जाएगा ना, जब आपां फेर मिलांगे। हाँ। इब आपां अगले जन्म में मिलांगे। सुन रहे क्या? सो गए? सुन रहे? यो माँ ने दूध भिजवाया। क्यां खातर? पीण खातर। या बात ठीक है, तू पी ले, सो जा। क्या बात होगी? कोई बात कोनी, सो जा तू। अच्छा, एक बार बात तो सुनो, सुन तो लो। क्या बात, मेरे से कुछ गलती होगी क्या? मेरे तै हो री गलती तो तेरे तै। क्या बात होगी, बात तो बताओ खुल के। कोई बात कोनी, सो जा तू, क्या दिक्कत है? कोई दिक्कत है? मुझे आए हुए एक दिन भी नहीं होया और आप इस तरीके से बात कर रहे, ऊपर से मुंह फेर के ऐसे सो रहे। अगर मैं आपने पसंद नहीं थी तो आपने मेरे से शादी क्यों करी? शादी करना तो मेरी मजबूरी थी, ठीक, और बात करना मेरी मजबूरी कोनी। तो सो जा चुपचाप। आपकी माँ तो नू कहती कि आपकी पहली घरवाली का बच्चा नहीं होंदा, इस करके शादी करी है, और आप बोल के भी राजी कोनी। मेरी माँ तो पागल हो रही है, के बेरा के के कही जा। सो जा तू। ठीक है, जब आप खुद ही राजी नहीं हो बात करके, तो मैं भी क्यों जबरदस्ती करूं? तू दूर दूर क्यों भाजे मेरे तै? ना, कुछ ना, कोई काम था। मतलब, काम हुआ जब मैं बात करूँ तेरे तै? ना, बताओ के कहो थे? के कहो थे मतलब? अरे पति हूँ तेरा यार मैं, तेरे तै बात भी नहीं कर सकता के? हाँ तो वाए तो कह रही हूँ, बताओ। किसी बात करे यार, तू पागल होगी के? यो क्यों बताओगे तुम बात? चाहे ये दोनों बहाने की थारे गेल बात करें। मेरे तै ब्याह क्यों करा था? जद इसी गेल बात करनी थी, इसे गेल प्यार तै बात करनी थी, इसे गेल रहना था। रजनी, इसी कोई बात कोनी, के बोलण लाग रही है तू? तो चुप रह। इस तै ब्याह कोनी हो रहा के, इसने भजा के ला रहा हूँ मैं? मन्ने भी भगा के कोनी लाए, मन्ने भी ब्याह के लाए होगे। थाम ना वे काम करया करो जिनमें रजनी की खुशी है, समझ गए? रजनी, आगे तो मैं ध्यान रखूंगी बेबे। मैं भी तो कहूँ कि तेरी इतनी क्यों करे हो, तभी करे क्योंकि ये ढकचोचले ना मेरे पे कोनी आवे। तेरे ढकोचलों में और रिझ रहा और कुछ कोनी। थोड़ा जबान संभाल के बात कर, ठीक? तेरे तै बड़ी है। बड़ी होगी, लेकिन कायदे में रह अपने। के कहा तेरे तै? क्या कही कहा? मैं? फिर मन्ने क्यों लाए थे आप ब्याह बस करके? रजनी, बस चुप हो जा। मैं कह रही ना, आगे तो मैं समझ। बकवास कर रही फालतू की। भली बन के ना दिखाया कर मेरे सामने, मैं तेरी सारी चाल समझूं, ठीक है? जिस दिन से इस घर में पैर रखा ना। हाथ नीचे करके बात कर एक तो, ठीक? सासू ना बने, बहू है तो बहू बन के रह, अर तेरे तै बड्डी है, ठीक? या बड्डी होगी, माँ तो बड़ी तो कोनी। फिर? माँ ने बुलाऊंगी इब्बे। माँ ने सिखाया कर दे, नू बोलना है। ना, ना, माँ तै तू किमे ना कहिए, क्यों बातां बढ़ाण लाग रहे हो? थारे में थोड़ी बहुत समझ है कि नहीं? रजनी, आगे तो इसी शिकायत जद ना होवे, जद तू म्हारे बीच में ना आवे। ना, ठीक है? कभी भी ना हो। और इस घर में शांति जद रहेगी। देख कैसे जा लिए, वाह। जा, तू जाके मना। क्या चाह रही तू, हैं? कि जब तुझे वो रिश्ता रखना ही नहीं था, तो तूने शादी करवाई क्यों थी? रजनी, पर मन्ने कुछ कोनी कहा, मैं अपना माँ तै बोल के ना, तेरी तो मैं एक हड्डी तुड़वाऊंगी। रजनी, तू बस माँ आगे किमे ना कहिए, मैं इब्बे जाऊँ और उन्हें समझा दूंगी, प्लीज। बहुत हद से पार होगी, 2-3 दिन हो गए मना। के चाहो तुम? मैं मरना चाहूँ। क्यों पागल? पागलां जिसी बात कर रहे हो? क्यों कर रहे हो ये सब? उसते बात नहीं कर सको, बोल ना सकते के उसते? मैं तो शादी ना करूँ था, तेरी बेइज्जती होगी, तेरी बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकता। अगर उसते बात नहीं कर, तेरे ते नहीं कर सकता बात मैं? तेरे ते भी तो बात कर सकूँ। अच्छा, मेरे तै न्यू बताओ, के बेइज्जती होगी? हाँ, अपने घर भीतर की बात थी, अपण्यां के बीच रही है, वा बेइज्जती है? मैं तो ना मानती इसने बेइज्जती। बेरा ना थम क्यां तै बेइज्जती मानो हो। काल आई है वा, अर काल आके ना आज घर पे इतना जमा लिया, जिसते जो मर्जी बोल ले। एक बात बताऊं, लुगाई है ना, वा आदमी ने छूण आली हवा की भी दुश्मन होवे है, तो वा दूसरी लुगाई ने किस तरह बर्दाश्त कर सके है? तो तू लुगाई कोनी, वा है के? तेरे भी तो आग लगती होगी। सुनो, अपनी मजबूरी का तो बेरा है ना थमने, है ना? इसी कोई मजबूरी कोनी यार, मेरे ते कोनी रहा जा इतना मजबूर होके। देखो, मन्ने ज्यादा समझाणा कोनी आता। सीधी सीधी बात या है, आज के बाद उसने सारे हक दोगे जो थमने मेरे ते दे रखे हैं। जिंदे जी तो मैं ना दे पाऊंगा। किसी बात करो हो तम? क्यों बसे बसाए घर ने उजाड़न पर तुल रहे हो? और एक बात बताओ, जब थम न्यूए रह गए ना, तो माँ मन्ने इस घर ते धक्के मार के काढ देगी। जब राजी रह लोगे के? तो मैं भी चाल पड़ूंगा तेरे साथ, ठीक? कोनी जा पाओगा, इब्बे को हो, कती नहीं जाओगा। चाल पड़ूंगा मैं, मन्ने कोनी रहना इस घर में। देखो, अगर थमने मैं खुश देखनी हूँ ना इस घर में, तो जो मन्ने कही है ना, वो करोगा। तो कोनी होंदा मेरे ते यार। क्यों कोनी होंदा थारे पे? कोनी होंदा। नफरत किस तरह करी जा रही है, प्यार क्यों कोनी होंदा? नू बताओ मेरे ती। यार, सिर्फ मन्ने तेरे ते करया था। रोज रोज प्यार ना होया करे। क्यों? माँ ते प्यार कोनी करते, बाबू ती कोनी करते, उनते भी तो प्यार करो हो। माँ बाप छोड़ दिए के मन्ने? मेरे ते कोनी, मैं झूठे रहूं। ठीक है, तो फिर मैं चली जाऊं इस घर ते, बता के भी ना जाऊं कित जा रही हूँ कित नी। फिर राजी रहियो थम सारे, बोलो भी के उसते, बतलाओ भी के। बस मैं हूं ना इस घर में, इसी वजह ते ये सारे काम हो रहे हैं। अब तू चली जाएगी मन्ने छोड़ के? के करूं तो, और के करूंगी, नू बताओ। कोई कोनी सुनता मेरी बात। ठीक है, तो फिर तू खुश रह, तू चाहो ना मैं उससे बात करूं, ठीक है, कर लूंगा बात मैं, ठीक है, तेरे ते बात कोनी करूँ आज के बाद। ठीक है। तू खुश रह। रो क्यों हो? रोण ने तो मैं ही बतेरी हूँ। जो भी कमी है मेरी जिंदगी में तो है, थमने तो सब किमे मिल रहा है ना। रोण के सिवाय मेरी जिंदगी में रह भी के गया? मेरे अंदर कुछ ना बचा, सब कुछ लुट गया मेरा। एक बात बताऊं, इब नया नया है ना, जै म्हारे थमने इसा लागे है, बालक हो जाएंगे, खेले कूदेंगे, सब ठीक हो जाएगा, हर चीज पर भूल पड़ जाएगी। के करूँगा उन बालकां का मैं? के करूँगा उस खुशी का जो तेरे ते दूर करण लाग रही मन्ने? हैं? तन्ने तो जरा सी लागे है। हाँ, मन्ने तो जरा सी लागे है। छोटी सी तो बात है कि मैं अपना आदमी का हाथ दूसरी लुगाई के हाथ में दे रही हूँ। छोटी ए तो बात है, अपने सारे हक किसे और ते दे रही हूँ, या भी छोटी ए बात है। ठीक हो तम? मेरे लिए तो सब किमे नॉर्मल है। देख, मैंने कै बार कह ली छोरा तै, इस बड़ा ड्राम में या राड़ घलवा दे, लेकिन इसका समझ में कोनी आवे। इब थोड़ा पानी में के काम चाले है, पानी तो घणा ही चाहिए घर में। माँ। के हो गया? ना तू मेरे तै नू बता, तन्ने मेरी जिंदगी क्यों खराब करी? खराब क्यां में होगी? के बात होगी? जिस लालच वास्ते माँ तन्ने मेरा ब्याह करया नी, वो लालच ना तेरा कदे पूरा कोनी होवे। क्यों कोनी होगा पूरा? वो मेरे गेल बोल के भी राजी है, मेरी कानी देखे भी कोनी वो। बेटी, तू उसते बात कर, समझा, आगे आगे काम करया कर उसके। माँ, इब गुड़ घोल के तो पिलाया कोनी जावे, बच्चा कोनी है वो, होशियार है, ठीक है? तो प्यार तै बात करनी चाहिए, नू कोनी तू छो में आके न बात करेगी उसते। कद तक बोलूं माँ मैं प्यार तै? मैं भी इंसान हूँगी। इंसान तो तू है, जानवर कौन बताओ तने? अर मेरी बात सुन, उस प्रिया तै दूर रहा कर। जब भी काम तने करना हो ना, कुलदीप का करेगी, प्रिया का एक काम नहीं करेगी, समझ गई? माँ, काम की बात कोनी कहूँ मैं, तू समझ नहीं रही है कि मैं क्या कहना चाहूँ। मैं सारी समझू हूँ, इब मैं उसने जाके कहूँ के छोरा ने? कुछ ना कहवे माँ तू, एक काम कर, मन्ने मेरे घर भेज दे। तेरा हाथ में है या बात भी, ठीक? मेरे जो मन्ने करना था ना बेटी, वो मन्ने कर दिया। मेरे हाथ में तू क्या कर? तू कर, मैं क्या करूं? मेरे हाथ में कहाँ है? वो उसका पीछा छोड़ है, 24 घंटे उसके पीछे डोरे डाल के रखा है वा। लुगाई तो बेरा नी के कर दे, समझ गई? जिस तरह प्रिया ने कर रखा है, तेरे में क्या की कमी है? तू उस तै बढ़ के है, कम कोनी। मेरा आगे क्यां तै रोन लाग रही है? मन्ने नहीं पता माँ, उससे बैठ के समझा दे। अगर वो मेरे साथ रहना चाहता हो तो बता दे, नहीं रहना चाहता वो बता देगा। बहू, तन्ने ही बात करनी पड़ेगी बेटी, ठीक? और जो मैंने सोचा है ना, वो जब भी पूरा होगा। ठीक है कोनी काम चल रहा। ठीक है माँ, इब मैं अपने तरीके तै बात करूंगी, फिर बाद में मेरे तै नू ना कहिए कि घर में क्या बखेड़ा खिंड गया। तू अपने तरीके तै बात कर ले, और तेरे तै उम्मीद है बेटी मन्ने तो, हैं? माँ, मैं भी चाहूँ, ठीक है, एक औरत ने माँ बनने का के सुख होवे तू जान सके ना उसने। जानू हूँ, जब मैं समझाऊँ तन्ने, इब की बार ने प्यार तै बात कर लिए, कोई बात कोनी, नू छो में नहीं आया करते। ठीक है माँ, मैं बात कर लूंगी। और मन्ने माफ कर दे, मन्ने गुस्सा आ रहा था, इतनी छो में बात करी तेरे गेले। कोई ना, छो छो में गलती हो जाया करे, हैं? ठीक है माँ, मैं एक बार जाऊँ, बात करूँ हूँ। रोटी भी खुआओगी कुलदीप ने तो तू ही खुआओगी, वा चंडाल नहीं खुआओगी। माँ, मेरे हाथ का पानी तक भी ना पियो। तू चाहे तो तेरी आंगली पे नाच सके है वो, तू नचा उसने और वो नाचेगा। तेरे में इतनी काबिलियत होनी चाहिए। ठीक है माँ। हाँ। कर ले माँ काम। इसका क्या हो गया? कुलदीप, बेटा उस बहू तै बोल लिया कर, रजनी तै। आ ना सुनता नहीं तू। इनका के हो रहा है, बेरा ए कोनी, घर में के चालण लाग रहा है। समझ तै बाहर हो लिया मेरे तो सौदा। दिमाग खराब हो गया। के बात होगी बे? ये छोरा ने तो बिघन कर रख्या है। इब के बिघन हो गया? जिब तो तू नू कहती ब्याह कोनी करदा, इब तो ब्याह कर लिया, इब के दिक्कत आ गई? ब्याह तो कर लिया, फिर फायदा के? आगला जब उस बहू ने बोले ही कोनी तो। पर जिब तो तू कोनी मानी, छोरा दूसरा ब्याह कर दे। पर मन्ने तो बेरा था, एक म्यान में दो तलवार कोनी खटा होया करें। ठीक तो सै ए, गलत के हो गया? जब आगली के बालक ना हो थे, मजबूरी में दूसरा ब्याह करया है यो। तो ये ब्याह तो छोरा ने सोचनी चाहिए। छोरा ने तो सोच ली, छोरा ने ना दिखे या बहू, उसने तो अपनी अपनी ए दिखे है। मैं के करूँ इब, आगली तो मन्ने सुना दे है। ये मैं तो छोरा तै कंधा ही भूंडा लगूंगा, इस ढाल की बात तन्ने बेरा है। तो मैं अच्छी लागूंगी कहूंगी जब। तो वो ये ना सोचनी चाहिए, ये अपनी कार्रवाई तो आपने कर दी। ठीक सै श्याणा, मैं तो नू सोची किमे समझावेगा मन्ने, सलाह देगा, लेकिन ना, तेरे धोरै किमे सै कोन्या। तो कोई बात राखी हुई, वा तो कहूँ, के समझाऊं छोरा ने? वो छोरा ने देखनी चाहिए आप तो ये। आए, तू यो के काम करके दिखाया है? के काम करके दिखाया तू मन्ने? तेरे तै कै बार समझाई थी मन्ने, हैं? के कर दिया माँ? तू छोरे तै दूर रहिए, तेरे कोनी पल्ले पड़े? माँ, कोनी पल्ले पड़े के? आए, माँ। के लेके मानेगी और? मैं कद बोली उनते? कद बोलण लग रही? मन्ने के बेरा कोनी, घर में रहूं सूं मैं। तू के सोचे सै? पागल हूँ? इतनी पागल कोनी, धोले बाल मेरे नुए कोनी हो रहे धूप में। माँ, मन्ने वे समझाए थे, पर मानते तो कोनी, के करूँ? तू मानण दे है के? माँ। हैं? काला माथा आली। मैं तो नू सोचू थी, घर में जाके दो टूक इसने बिचारी ने मिल जाएंगे, तू दया के लायक सै ए कोनी। पर माँ, मेरी कोई गलती कोनी। Our new बताओ, जब मन्ने ये काम करने थे तो मैं दूसरा ब्याह क्यां नै करवाऊं? यो सारा तेरा दिखावा था, मन्ने सारा बेरा है। ना माँ, झूठ कोनी बोलती। मन्ने चुप हो जा अर मेरी बात सुन ले कान खोल के ने। इब तो अंधेरा हो रहा है, सवेरे पहले अपना बैग पैक करके ना लिकड़ जाइए उरे तै। माँ। इब बर्दाश्त नहीं करूंगी मैं। माँ, कित जाऊंगी मैं? मन्ने के बेरा कित जागी? कुआं में पड़, जेड़ा में लिकड़। कित जाऊंगी मैं? तू तो राजी थी ए कोनी। अर ना होवे, तू नू सोचे है मेरी जगह इस घर में रहवे, है ना? क्या बात होगी माँ? नाश की जड़ सै, और के कहूँ इसने? तन्ने बेरा कोनी बात का? क्या पता माँ, इसकै तो शर्म भी नहीं आती है। इतनी तेरे ते सुनने को मिला है, कम से कम थोड़ी बहुत ही तो शर्म कर ले, निकल जा इस घर ते। शर्म सै कोनी इसके, जे शर्म होती ना, बाहर पाती घर ते या। ठीक सै माँ, मैं सवेरे चली जाऊंगी। सवेरे? इब के है? रहण दे, इब तो अंधेरा हो रहा है। माँ, किते ना मरती, अर जे मर भी गई ना, बहाना मिल जाएगा बढ़िया कि रात में भाग गई थी अपने यार गेल। रजनी, नू गलत लांछन ना लगावे। और मैं आज चली जाऊंगी माँ। इब्बे जा। ठीक है? ए, पागल ना बने। माँ, कुलदीप, लाड़ आ रहे इस पे। कुलदीप छो में आओगा। आवेगा। तन्ने भी। सुन मेरी बात, उससे बताना जरूरी कोनी कि हमने निकाल दिया या, ठीक है? या इतनी स्याणी है, उससे बता के जाओगी। अगर बता के जाएगी ना, तो हम तो कह देंगे, भाई, अपने यार गेला भाग गई रात ने। बेटा, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा, मेरा छोरा है, कोई बात कोनी, रात रात नू रह लेगी। कै साल हो गए? मन्ने ऐसा लग रहा माँ कि तेरे मन में भी पाप है। ए लुगाई जात सै, कित जागी, अपनी बेइज्जती होगी, जै किते काला मुंह करवा लिया तो। ठीक है माँ, इसने राख फिर यहाँ से, मैं ही जाऊँ यहाँ पे। पागल हो रही है के? सवेरे पहला लिकड़ जाएगी, तू देखती रह, इब या के रह क्यों रहे? जे सुबह तक या ना गई ना, तो मैं जाऊंगी इस घर ते। मेरे पे विश्वास कोनी? विश्वास है, जब भी चुप बैठी हूँ मैं। बस तो फिर, आज का दिन और काट ले, सवेरे पहले लिकड़ जाएगी। क्यों चिंता करे है? ठीक है, सिर्फ तेरे पे विश्वास कर रही हूँ मैं, वरना इस पर तो मुझे एक धेले का भी विश्वास कोनी। छोड़, जा, तू कर ले काम। ले। पाणी है, पी ले। आपने एक बात का बेरा है, मैं घर छोड़ के जा रही हूँ। बेरा मन्ने। रोको कोनी? इब तू कड़े सुणे मेरी, तू अपनी मर्जी करे। मैं कोनी रोकूं, इब तेरे जो जी में आवे कर तू। मैं भी न्यूए चाहूँ थी कि यो जवाब दो। बस खुश रहियो हमेशा, ध्यान राखियो अपना। जीना है और सांस भी नहीं लेने। सही कह तू, खुश रहियो तेरे बिना। यो पानी क्यों लेके आए हो? तो तेरे धोरै आऊं भी किस तरियां? तेरे धोरै आण का भी चोर हो रहा हूँ। पानी के बहाने आया हूँ, पानी लेके, पानी दे के आऊँ। जाती जाती की एक बात मानोगे? माँ, बाबू, रजनी, सब तै राजी राजी बोलियो ना। माँ घर तै लिकड़े पाछे भी गाल देगी कि जाती जाती मेरा ना के सिखा के गई है। और हाँ, जब सब ठीक हो जाएगा ना, जब आपां फेर मिलांगे। हाँ। ए बाबा, अगले जन्म में मिलांगे। ना क्यों खी खी मचा रखी है। माँ, क्या हो गया? देख इनका के बीमारी बढ़गी। के होया है इनके? के माँ, इनका के हो गया? कुलदीप। कुलदीप है? कुलदीप। अरे कुलदीप बेटा। प्रिया, प्रिया। कुलदीप है? उठते क्यों कोनी ये दोनों? प्रिया। कुलदीप रे। माँ। कुलदीप है? माँ। या सारी करामात तेरी सै या। खिलाने ला ली बे। ब्याह कोनी करदा, छोरे कोनी होंदे, छोरी कोनी होंदे। अरे माँ को था सब ना करवावे। तो श्याम, मन्ने के बेरा था, मन्ने तो इसकी भलाई ए चाही थी। सारे बोल, ना करवा मेरी सासू तो ना। कुलदीप रे, अरे उठ ले बेटा रे। कुलदीप। हे भगवान, यो क्या हो गया? कुलदीप, बेटा एक बार आँख तो खोल, के कर लिया रे तन्ने यो? तन्ने अपनी माँ कानी कती कोनी देख्या के? कुलदीप, एक बार आँख तो खोल दे। देख, तेरी माँ बोलण लाग रही है बेटा। अरे उठ ले कुलदीप रे, कुलदीप रे। अरे मन्ने नू थोड़ी कही थी, तो यो काम कर लिए। उठ ले रे कुलदीप रे, कुलदीप रे, ओ बेटा उठ ले। अरे एक बार तो बोल के बता देता अपने मन की बात बेटा। मेरे खातिर तन्ने यो ब्याह करा। यो सारा नाश तन्ने करवाया तन्ने। अरे छोरा नाटै था, मत न्या बाबू मेरा के ब्याह कर दोबारा, मत न्या कर दोबारा। मन्ने माफ कर दे श्याणा, देख मन्ने के कर दिया भगवान। ये बसा ली ढूंढ, खिला ली लारी ढूंढ में। मन्ने तो जान ले ली, मन्ने कोनी बेरा था यो काम हो जाएगा श्याणा। इतनी बढ़िया बहू थी मैं, सिर्फ एक बालक की चाह में यो के हो गया? भगवान मेरा माफ ही कोनी करेगा। अरे माफी लायक है।